शी! कितू सायबा चोरयो जाताय गोंयान. आयकोन देखून सारकें न्ही. इलोले साल कोणेगे चोरलें, कोण तेगेच चोरलें. आज हेगे चोरलें, फाल्यां तेगेच चोरलें. घोर चोरलें आनी चोरलें. चोरलां कितें? चोर म्हणटा, चोरता आनी आपोण चोर गाय म्हूण. त्या चोरा खबर आहा आपोण चोर म्हूण, पूण तो चोर म्हणटा आपोण चोर न्ही म्हूण. आरे चोरा तूं खबर आहा तूं चोर म्हूण. चोर म्हणटा तेंच चोरलो आसतलें, तो आहलोलो. आरे चोरा, तूं जाणा तुंय चोर म्हूण आनी तूं म्हणटा तो चोर म्हणून. तेक चोरी येतना म्हूण आमीय जाणय. कोणा चोरी येता तोय खबर आहा. आनी तूं म्हणटा केदो न्हांवपा गेलो कडेन चोरलें, केदो बाजरां गेलो कडेन चोरलें, केदो ना ट्रॅव्हलिंग कोत्ता आसतना चोरलें, केदो न्हिदलो कडेन चोरलें, केदो मातशें भायर सरल्यारय चोरलें, केन्ना मुतूंक गेलो कडेन चोरलें. व्हेरी स्मार्ट चोर. आनी एशें कोन्न की तूं कांय कळपा दिना चोरलो म्हूण. तो कित कोत्ता, तें चोरलें न्ही, तुका दिसती पटोल म्हूण न्ही, तो चोर कित कोत्ता जाण तूं? सगल्या टायनी एशें करून मुखार घालून दोत्ता. फाटल्यान कितें आहा तें कोणा जावपा. कित्याक त्या चोरा खबर आहा फाटल्यान कांय ना म्हूण. कित्याक हें लिपयलें म्हणटरी फाटल्यान लिपोलें. कित्याक तूं चोवपा पावना फाटल्यान कितें आहा तें वो ना तें. ह्या चोरान न्ही एक येसलो दिवपा जायो न्ही बूट. तुमी देव, देव, देव कोत्ताय न्ही, थोडो तेंप तो कळ्ळो तुमकां न्ही. देव म्हणटा आसतलो हो चोरता आनी आपणा उलो मात म्हूण. तो सांतान देखून म्हणटा आसतलो, हो चोर खूब चोरता आनी आपणा प्रेज कोत म्हूण. पूण चोरा खबर आहा आपूण चोर म्हूण. पूण सांतान्नीकूय खबर आहा हो चोर म्हूण. तो म्हणटा, सांता तोनी चार म्हूण. कळ्ळें तुका न्ही. पूण सांता तोन जाणा तूं चोर म्हूण. कितें न्ही रे चोरा? मुगे कित सांगी रे चोरा तुवें कोणाकू? आं? पूण तुगे केन्ना सांगोना मरे चोरा हें. कित सांगलें? तुजे पासत मरे हांयें वेलंकनी गेलो कडेन मागयलें. आं? तुगे बोरें जावं म्हूण. हांडी कोला दीन केल्ली चोरा हांयें. पूण हांयें म्हणना तूं पनिशमेंट कोर म्हूण. वो कोणाकू पनीश कोर म्हूण. हांयें म्हणलें सगल्यांचें बोरें जावं म्हूण. कोण म्हाका दुखयतलेंचें. वायट मागलो ना कोणाकूय. पूण तूं मुगे खबरो सांगूं पावलो न्ही रे चोरा? आनी म्हणपा पावलो आपूण कांयच सांगलो ना म्हूण, केन्ना कोणाक सांगलो ना म्हूण न्ही. सांगोचें आहलोलें हांव कोणा भितां? पळय हांव कोणा भिना. लायफ मुगेलें, जें कोत्तें हांव मुगेलें. म्हाका कोण पोशना चोराक. ना म्हूण तुयें म्हाका पोशना. तूं फकत चोरूय स्मार्ट आहा. आनी लोकांगेलें नांव पेडार करपा आहा. जें जाता न्ही, तें न्ही देव न्ही चोयन दिता. ओके? देव चोयन दिता. आनी न्ही जायतें जातोलें. वेट एंड वॉच कळ्ळें तुका न्ही. तुका न्ही इतुलें न्ही देव दूख धाडटलो न्ही, पूण हांव देवाको मागतलें. तें न्ही तुका इतलेंय दूख दिनाक म्हूण. कित्याक तें तुका सोंसूं जावपा ना. कित्याक? तुका येदें येयलोलें सोंसूं जावंक ना. जाल्यार तुका येद्यो येयल्यार कितको कोन्न सोंसूं जातलें? हं? लोकांगेलीं न्ही नांव पेडां करपा आहाय न्ही, तीं बंद कर. आनी म्हूण तुगलेक पाट कितें जाता न्ही, बागेन न्हू, तेंच चोय. तूं कोणा बोगलें कितें कोत्ता, वो कोणा बोगलें कितें कोन्ना तें. ओके? ती म्हाकाय खबर आहा, की तुगलीं उतरां, तुवें सांगलो उतरां. उगडास आहा न्ही चोरा, तुवें म्हाका कितें कितें सांगलो तें, कितें कितें घोडलें तें. हं? पूण तूं सांगो भोंवता तेशें कोन्न न्ही, हांव सांगो भोंवना. सांगो भोंवपा जाये न्ही, जाल्यार म्हजें नांव घेनूय सांगोन जाता. कळ्ळें तुका न्ही. हांव कोणा पायच पायक भिना. आनी ना म्हूण हांव चोरा तुकाय भिना. कळ्ळें? नांव न्ही
काडटलें आनी सांगतलें उगोत येयलें जाल्यार कळटा तुका न्ही. मुगेल्या हितून येयनाका. मुगे हितून पांय दवरला न्ही, फाटल्यान वच. कळ्ळें तुका न्ही. तुंयी तितलें आहा जाल्यार हांवूय तितलें आहा कळ्ळें तुका न्ही. मुगे हितून येयनाका. मुगेली सोडान दी कळ्ळें तुका न्ही. मुगे लायफ हांव कोणाक कॅर कोन्ना. हांव जोडटां, हांव खातां. म्हाका कोण पोशना. मुगे तोंडांतल्यान तर येसो तर भायर सोरलें न्ही, आज फोगोताय हांडीको मागयलां कळ्ळें तुका न्ही. सो स्टे अवे. चोड जालें तुगेलें. चोडोक रावता म्हुणू. बेटर बी केरफूल. कित कोत्ता न्ही, चिंत कोर. कोणाक कित सांगोता न्ही, तें चिंत सांग. तूं सोबनाका कळ्ळें न्ही, म्हाका पावलो ना म्हूण. पावलें तुगेलें. पूण तुवें कितें दाखयलें? आपोण थिंगा नाच म्हूण. आपोण कांय सांगलो ना म्हूण कळ्ळें तुका न्ही. चोर केन्ना सांगोता आपोण चोल म्हणून. चोल तें पयलीं सांगोकूय बी ना. सांगलोलें चोल म्हणून. पूण तुवें म्हणलें हेजे गेलें तेजे गेलें. मुगे घरान चोर कोण नाय कळ्ळें तुका न्ही. मुगे घरान न्ही कोण चोरूं येयना. ओके. कित कित चोरलां न्ही, तेंय बीन सांगतलें. केस वस्तू चोरल्याय न्ही, तेंय बीन सांगतलें उगोत येयलें जाल्यार. ओके. आनी म्हाका तर कोणाक तर गोवाय दिवपा पडली न्ही, जाल्यार तीय दितो हांव. ओके. कित्याक देवा खबर आहा, हांव सारकें आहा म्हूण. आनी चोर तूं म्हूण. आह! एक इस्सोलें. तुमी न्ही लोकां वचोन सांगताय न्ही, केन्ना न्ही आपोण कित केलां न्ही, तें पयलीं सांगाय. आपोण तें कित केल्लें, तें कित केलें, कित तेगे सांगिल्लें, कित केलें तें न्ही, पयलीं न्ही लोकां सांगूंक वचोनी. ओके. चला, पयलीं सांग. सगलें मुगो दुसऱ्यांकलें सांगनाका. कळ्ळें तुका न्ही दुसऱ्यान कित केलें वो कित केलें ना तें. आपूण तें कित केलां, आपूण तेगे कित कोन्न गाण मारली, आपूण तेगे कित कोन्न चोरलोलें, कित कोन्न मास्टर प्लॅन केल्लो आपूण तेगे चोरपाकू, आपूण कित कित चोरलें. जाता तुका सांगूंकू हें लोकांकू? ना, तुका जावपाना. तुका फकत जातालें दुसऱ्याक खबर करून सांगपाक. खबर करपा जातली न्ही गो? चोरकोट. इतलें सांगोन टॉपीक हिंगा काबार कोत्ता. पूण उगोत नाका पोत्तून येवपा. कित्याक म्हाका संवय जायन गेलो आहा. हे सोशल मिडियाचेर येयन मुतपाची. ओके? बाय. मोग आसूं.